से अनार, से अनार, आ से आम, से आम, छोटी ई से इमली, छोटी ई से इमली, बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख, छोटे ऊ से उल्लू, ऊ से उल्लू, बड़े ऊ से ऊंट, बड़े ऊ से ऊंट, री से ऋषि, री से ऋषि, ए से एडी, से एडी, आई से ऐनक, आई से ऐनक, ओ से ओखली, से ओखली, औ से औरत, से औरत, अंग से अंगूर, से अंगूर, अह से खाली। से खाली। बच्चों बजाओ ताली। बच्चों का अपना चैनल